खुशियों की सौगात देखो आ गई, हाय खुशियों की सौगात देखो आ गई। मंजू। हाँ? किसी राजी हो रही है? किसी? ओ अच्छा, पोंची लेण जा रही थी। बता, किसी लागी? जमा सुथरी है। भाई के हाथ में है ना, और भी घणी सुथरी लागेंगी। हाँ बेबे, आच्छी लागेंगी भाई के हाथ में। और तू भाग आली है जो तन्नै इतना बढ़िया भाई मिला। क्यों माड़ा मन करे है बावली? मन्नै बेरा है तेरे भाई कोन्या, पर नू बता, कदे मेरे भाई नै फील होण दी के? सारी हाण फोन पे बात तो करे जावे है, और तेरे तै भी कहवे है ना, बेबे आ जा, बेबे आ जा। तू नू करिए, मेरे गेल्यां चालिए अर दोनों बाहण पोंची बांध के आवांगे। ए बावली, वा बात ना है, क्योंकि आज मेरे भी वो दिन याद आण लाग रहा। आज मेरे भी भाई होता तो मैं भी बहुत खुशी होती, मैं भी घर आ जाती। ओहो, कहण लाग रही रे, मेरे घर में अर तेरे घर में फर्क है के? अर तू मेरी जिठाणी बेशक है, पर कदे तन्नै मैं अपणी दुराणी समझी कोन्या, एक छोटी बाहण की ढाल राखी हूँ। तो नू ए कहूँ, मेरे भाई धोरै चालिए, जीतू है ना घणा ए अच्छा है, अर कहवै था वो तो, अर बेबे नै भी ले आइए। ना बेबे, जिसके भाग की चीज हो ना, वो उसनै मिल्या करै, और तेरे भाग की चीज मैं क्यों खोसूं? बात खोसण की ना है बावली, साल भर में त्योहार आवै, अर मैं भी चाहूँ तू इस दिन भाई नै याद करके रोवै ना, बाकी राजी होकर राखी बांधै, ठीक सै ना? इब दुखी ना होवै अर तैयारी कर लिए मेरे गेल्यां। ना ना मंजू, नू बता, सारे घर तै चले जागे तो घर का काम कौन करेगा? तू नू करे, तू तैयारी कर ले बेबे, तू चली जा, मैं घर में काम कर लूंगी। कोई बात ना, पर रोवै नी गी पक्का? ना, कोना रोती। ठीक है, तेरे नाम के दो सूट मेरे भाई तै कह के फालतू ले आऊंगी, नू कहूंगी मेरी जिठानी का पहला होणा चाहिए। हेलो रे राकेश, तेरा एक जमा काम लाया था, वो करया कोनी है के तन्नै? सुणे है के? चल ठीक है। फोन में बड़्या रहिए। कदे इस फोन नै काट भी दिया कर, कदे मेरी भी सुण लिया कर, मैं भी ब्याही आ रही हूँ तेरे। हाँ, मैं के तेरी सुणू हूँ? ना। जणू मैं पड़ोसियां की सुणू, इस ढाल बात करण लागी। फोन कटे तेरा जदे तो सुणे नै, फोन तो किसे टाइम कटदा ए कोन्या। इतणे फोन तो मंत्री के भी ना आंते, उठदे भी फोन, सोंदे भी फोन, रात नै 11 बजे ती तेरे फोन ना कटदे। जै मैं लड़ाई करण लागी ना, अक किस सौतण के फोन आवे हैं, तन्नै लुकण नै ठिकाणा नी पावेगा आदमी। सही कहे, मैं तो फोन पे है ना इसी ढाल लाग्या रहूं हूँ, जणू तेरे तै गेल बात करदा ए कोनी। पोंची लाई मैं, देख। फिर मेरा बांधेगी? ए भुंडी शकल का, बोलण तो सीख ले कम तै कम। के बेरा के के कही जा है, मेरे भाई खातर ल्याई हूँ, किसी सै? पोंची तो ठीक सै, फिर घरां जागी तू? और? तेरा दिमाग खराब हो रहा है, वा छोरी आवेगी, के कहेगी वा? अक मैं तो आई अर वा भाजगी। के कहोगी? पोंची तो बांध के आऊंगी, मेरे भाई के घणे फोन आ लिए। कोई बात कोनी, पोंची तो बांधेगी, फिर उसका भी तो ध्यान रखणा है, वा आ जाएगी। फिर तेरी भाभी है ना घर नै, अर फिर बेरा है के बात है, बाबू भी करड़ा बीमार हो रहा है, मैं उसनै भी फेट आऊंगी, अर जो किमे होगी, अर फिर जांदे के सुथरे लागांगे, नू कहोंगे उस दिन की तो फेटण कोन्या, इतणे दिन हो लिए, अर आज बड़ी आगी। चल ठीक है, भी जाइए, और एक काम तै दो काम हो जाएंगे। बाबू बीमार हुआ है, अर इब काल नै आच्छे मुंह तै भुंडे मुंह होवे, तो मैं तन्नै कागज बनवा के दे दूंगा। क्यां के? अर वो जमीन तेरे ए है। अच्छा। हाँ। कोई ना, या तो भी तरवाणी है, तरवाणी। इब मैं तो अपणे घर बार की हो रही, थमनै के कहण की जरूरत सै। अर छोरी छिंडी पीहर में के हक लेंदी, सुथरी लाग्या करै। फिर काली बस तै जागी तू, तन्नै छोड़ आऊंगा बस्ती। दूर कोनी चालै मेरे गेल्यां? ना, दूर कोना, तन्नै बेरा आड़ै भी काम कुम कई है, अर तन्नै तो बेरा ए है, वो मैनेजर कितना खड़ूस है, एक दिन की भी छुट्टी कोन देवै। अर साल भर का त्योहार है, अपणा हंसी खुशी मना। ठीक सै, मेरे गेल्यां जाण के तो तेरे बहाने ही कोनी खत्म होंदे। तैयारी करूं मैं तै? हाँ, कर ले, मैं भी एक काम। सुणै के? हाँ। के बनाया है? कुछ भी ना बनाया। इब ताईं कुछ भी नहीं बनाया? ना, टाइम लागेगा रोटी बनाने में। तो रोटी घाल देंदी यार, मैं सारी रात का पाणी बजा रहा था। अरे मन्नै आवै नींद, दो रोटी खाकर आराम तै सो जांदा मैं। मेरी सुन ल्यो, मेरी माँ का फोन आया था। तो? मैं तो पोचियां पै जाऊंगी। पोचियां पै जाओ? हाँ, घणे दिन हो गए मन्नै जाए। तो आड़ै घर का काम कौन करेगा? तम कर लियो। मैं कर लूं? हाँ। तू बावली हो रही है के? खेत क्यार का कर सकूं, डांगर ढोर का कर सकूं हूँ, ये बर्तन भांडे, चूल्हा चौका, यो काम मैं थोड़ी करूंगा। ऊपर तो मेरा बाप पड़्या बीमार, उसनै और आड़ै दुखी कर दिया हम। फिर आप कर लियो, मन्नै जाण द्यो। अरे के के काम करूंगा मैं? कोई एक काम हो तो करूं, 50 काम हो रहे हैं। और ऊपर तो उसका बेबे का फोन भी आया था, वा नू बोली, भाई मैं भी आज पोंची बांधण आऊंगी। और जब इस घर में उसने कोई दिखाएगा नहीं तो फायदा के फिर? मैं एकला बता के करूंगा? आड़े रह जा, फिर भेज दूंगा तन्नै। अर गेल्या मैं भी चाल पड़ूंगा, भड़क ना ले फालतू की, अर ना मन्नै भड़क दे। दो रोटी पो दे, मैं खाकर नहाकर सो जाऊंगा। फिर वा भी आओगी बेबे, पोंची बांध कर आराम तै, फिर देखेंगे आगे की जो बात होगी। ठीक है जी, मैं तो कितनी ए बार कह लूं, अरे टाइम पे मना करो हो कि मैं तो कै बजे जाने की कह लूं। ओ मेरे छोटे भीम, नाराज ना हो, फिर भेज दूंगा तन्नै, अर बढ़िया ही सूट सिमवाऊंगा। ये फटाफट दो फुलके बना दे। ठीक है जी, बनाऊं हूँ। बना ल्या। ए, कित गई? ए रितु बेबे, बेटी, एक गिलास पाणी ल्याइए। ए, सुणै के? कित गई है? अरे छोरा। बड़ा खोटा काम भाई। ओह। बाबू, राम राम बाबू। आ जा बेटी। कैसा तो क्यों हो रहा है? खांसी उठ रही है। भाभी, रुक जा। भाई भाभी कोन्या के घर नै? ए, बेरा ना, कित गई, इब ताईं तो काम करे थी। एक गिलास बेटा पाणी। ले, मैं ले आऊं पाणी। ए छोरी, तू भी कित रहगी, पाणी ल्या दे। ए ल्या दे पाणी, जी लिकड़ जाए। हाँ, जब बाबू। ल्याओगी के? ले बाबू, ले। बाबू, को बढ़िया है हॉस्पिटल में दिखा लेने। कै दिन हो लिए तन्नै खाट में घले? बस, कोन्या बणी बात। फिर डॉक्टर किमे बताते भी होंगे। बस इब तो जी लिकड़ेगा बेबे। बाबू नू क्या तो बोलण लाग रहा है। माँ तो चली गई, इब तू भी मन्नै छोड़ के जाओगा के? कोई बात ना, छोड़ बेबे। अच्छा नू बता, और तेरा कुणबा राजी था? हाँ बाबू, और तो सारे राजी थे, बस तेरी ये सोच रह जावे है मेरे तो सारी हाण। ए बेटी, मेरी सोच ना करया कर तू। परमात्मा ने जितने सांस घाल राखे सै, उतने तो बेबे लेणे सै। अरे इब तू नू बता, पोंची बांधण आई सै के मेरा बेरा लेण आई सै? मैं तो बाबू दोनों काम करण आई हूँ, अर दोनों के, काम तो मैं तीन करण आई हूँ। अरे, तीसरा के काम कर दिया? ये देख बाबू, जमीन के कागज। हाँ, ये कागज क्यां के बेबे? बाबू, ये जमीन के कागज हैं। इब बाबू, तू भी सारी हाण बीमार रह जा है, और मैं भी न्यू सोचूं हूँ कि तेरे रहंदे रहंदे या जो मेरे नाम जमीन आवे है, या सारी भाई के नाम करवा दूँ। पाछे बाबू, फिर आच्छे मुंह तै भूंडे मुंह होवे। आए बेटी, के इस घर में तेरा कती हक कोन्या? मैं तो नू जाणू मेरी बेटी ने के बेरा के दे दूं। बाबू, तन्ने दे तो बहुत कुछ राख्या है, कितना बढ़िया परिवार टोहया है मेरे खातर। मन्ने इस सब की क्यां की जरूरत कोन्या बाबू, बस मेरे पीहर कानी तै सीळी बाळ आए जाओ, उसे में मेरे सळाई है। मेरी बेटी घणी ही स्याणी होगी, हैं? बस देख बाबू, किसी किसी बात करे सै। तू भी ठीक हो जा तावळा सा, किमे ना होण देवां तेरा बाहण भाई। ये मैं तो तम दिख जाओ जब आप ठीक हो जाओ। अच्छा बाबू, नू बता, मेरी भाभी, मेरा भाई ठीक सेवा करे हैं तेरी? ये चाल रहा है जो किमे जिस तरह चाल रहा है। ना बाबू, चाल क्यूकर रहा है? ना करते हो ना, मेरे ती एक बे बता, इसा फालतू ना है मेरा बाबू, मैं अपनी गेल्या ले जाऊंगी। ये छोरी का ना जा कर बाप, तने इस बात का ना बेरा। क्यां तै बाबू? जिसा भी सूं ना अपने घरां ठीक सूं। तू ए तो मन्ने नू कहा करता, अक मेरा बेटा बेटी में कोई फर्क कोन्या, आज तू फर्क माने है के? ना, फर्क कोन्या बेटा, लेकिन एक समाज की जो रीति रिवाज बन रहे हैं ना, वे निभाणे पड़े सै मेरी बेटी। अर तू बहुत समझदार होगी सही, ठीक? ठीक सै बाबू। अर मैं ठीक ठाक सूं। तू आराम कर ले, हाँ। मैं मेरे भाई ने और फेट लूँ हूँ। हाँ। घर नहीं है के? हाँ। वो किते जा रहा होगा ना, तो मेरे ख्याल तै, वरना तो कई रुक्के मारे, किसी ने सुनाई तो दिया कोनी। अच्छा। हाँ। भाभी भी कोना दिखती। तो बाबू मैं नू करूँ हूँ, मेरे काकर कहने हो आऊँ हूँ, इतने आ जाएंगे, मैं थोड़े जा रहे होंगे तो। ठीक सै। सुणो के? सुणदा नी के? हाँ? खड़्या हो ले। के हो गया? खड़्या होगा जब तो बताऊंगी। के बात सै? वा तेरी बेबे आ रही है। अच्छा, बेबे आ गई के? लागै पोंची बांधण आई है। बखत ए आएगी। ओहो। बड़ा खुश होया बेबे के नाम का तो। हूँ क्यां तै नहीं यार, बाहण त्योहार नै आवेगी तो खुश तो होना पड़ेगा। अच्छा, घणा राजी ना होवे, वा पोंची बांधण कोन्या आई। तो के करण आई? वा तो जमीन के बाबत आई है। जमीन? हाँ, जमीन लेण। किसकी जमीन? अपनी। उसकी कौन सी जमीन सै आड़ै? वा किसकी जमीन लेण आगी आड़ै? मन्नै अपणे कानां सुणी है, बाबू तै बताण लाग री थी। अच्छा। हाँ। बात याड़े तक पहुंच ली। इब छोरी भी इस घर में अपणा हक लेण खातर आवेंगी। बाकी तू चिंता ना करै, उस छोरी नै इब्बे मेरा भाई आला रूप देख्या है, मेरा कसाई आला रूप नहीं देख्या सै। इब मैं बताऊंगा उसनै कि वा अपणा हिस्सा कुकर लेवेगी अर किस पै लेवेगी। तू देख, मैं के करूँ सूं। आड़ै लाग रह्या है, मैं तळै रुक के मारूं। अरे, मन्नै दो दिन होए आई नै, अर तू शकल ए कोन दिखदी तेरी, बढ़ कित रह्या है तू? अरे जीतू, तन्नै बोलूं हूँ मैं, किसे और नै ना बोलदी। घरां आई बाहण तै नू मुंह चढ़ाया करै के, खोट के सै मेरा, क्यां तै इतना चौड़ा होया हांडै है? क्यों चौड़ा हो गया? हैं? पूछूं मैं तै। अरे पूछूं मैं, के बात करूं तेरे तै? क्यां तै? किसे बात तै नाराज है मेरा भाई? फोन पे तो बड़ी मीठी मीठी बात करे था कि बेबे तावली सी आ जा, मेरा जी कोन लाग रह्या। मैं किसे तै नाराज कोनी अर ना मेरे धोरै इतना टाइम मैं किसे फालतू बात करूं। अच्छा, ये बाहण फालतू होगी के? और फालतू ए है। दो दिन हो गए तन्नै इस घर में आई नै, तेरे धोरै म्हारे खातर टाइम ए कोन। ठा है मुंह ना, कदे नू बड़ जा बगड़ में, कदे ठा नू चाचा हर कै चाल जा, कदे नू ताऊ हर कै। तो फिर और के करूं, घरां थाम कोए सा रहंदे कोन्या। अच्छा, इब यू कसूर भी म्हारा के हम घर में रहंदे कोना? फिर भाई देख, छोरी नै तो सब एक सी होया करें। इब 8-9 महीन्यां में तो मैं ऊं आई हूँ, इब काकी ताई नै तो फेट कहूंगी। ठीक सै, तू काकी ताई धोरै रहो, हम कोन तेरे खातर? उननै बणा ले अपणे तू काका ताऊ। हाँ, नाराज हो रह्या है, बेरा है मन्नै। बावळे बड्डा ए हो गया इब तू, इब बाळक ना रह रह्या, बचपन आली जिद्दी मत लाया कर। जिद्दी ना ला रह्या, पहली बात तो या के म्हारे धोरै फालतू का टेम सै ए कोनी। म्हारे घर के काम धंधे खत्म ना होंदे, कदे खेत कर, कदे घर का, कदे डांगर कर, कदे ढोर का, कदे लाकड़ियां कर, कदे क्यां का काम। मन्नै 50 काम सै, फालतू टाइम ना मेरे धोरै किसे खातर। अरे किसी बात करे, इब हम फालतू लोगां में आ गए, इतनी फालतू होगी तन्नै बाहण, हैं? ये फालतू की बात तो मेरे आगे करै ना, ठीक? कड़े लागी है डोंडरे करण। किते ना डोंडरे करदी मैं, अर मैं तो नू समझूं थी तू मजाक कर रह्या है मेरे गेल्या, पर तू तो सच्ची में लाल हो रह्या है। मन्नै मजाक करण का टाइम सै ए कोनी, ना मैं किसे मजाक करया करता। आड़ै तो सीधी बात अर नो बकवास। किमे बात भी होई होगी रे, मन्नै इतना कड़ै टाइम सै, तेरे 50 पे बुलाए तै आई हूँ मैं, ठीक सै ना? तन्नै टाइम ना ना तो हमनै भी टाइम ना है, ठीक? कड़ै बाजार आड़ै म्हारे ऊपर आण खड़े रह, कदे नू कह अर कदे नू कह, ये बकवासबाजी सुणन का हमनै कोई वो शौक ना है। चल कोई बात ना भाई, तन्नै दिक्कत है ना मेरी, अक काके ताऊआं के क्यों जावे है, तै ना जाऊं। बावळे उन बिना तो मन्नै सध भी जावेगी, पर तेरे बिना क्यूकर सधेगी रे? तू म्हारे तै भी साध ले ये जोड़े हाथ, अर म्हारा पैंडा छोड़ दे, ना आया कर म्हारै, हमनै जरूरत ना है तेरी। तू सच्ची कह है अब? हाँ, सच्ची कहूँ मैं या बात। या उम्मीद ना थी मन्नै तेरे तै। के उम्मीद थी तन्नै? अर के ना थी? ये डोंडरे ना करै आड़ै। एक भाई है तू मेरे, अर तू इसी इसी बात बोलण लग गया, तो मैं कित पड़ूंगी रे? अच्छा, मैं बात बोलूं हूँ, बात किसने बुलवाई है? अपने भीतर झांक के देख, के सोच रही है तू, के करणा चाह रही है? तन्नै भाई कोना चाहिए, तन्नै तो कुछ और ए चाहिए। मन्नै के चाहिए? मन्नै तो कुछ ना चाहिए। वाह, वाह, बहुत भोली बणै है। तन्नै भाई भी चाहिए, एक्टिंग करी, मन्नै भाई चाहिए। भाई चाहंदा ना, इसे डोंडरे ना करदी आड़ै कै। ये तू ना बोल रह्या, तेरे भीतर और ए किमे बोल रह्या है। ठीक बोल रह्या है, अर सही बोल रह्या है। मेरा भाई इसा कोनी था, मैं तेरी ए बेबे हूँ। हाथ हटा, भाई इसा था कोन्या, पर तन्नै बणा दिया। सोच, तन्नै के करया है? मन्नै इसा किमे ना करया, आज भी नाड़ उठा के जी सकै है तू। हाँ। अपणे ठिकाणे पे हूँ मैं, भूल मत तू। ठिकाणे पे होंदी ना। थारी मर्जी तै मन्नै ब्याह करया, थमनै आला सूखा हिस्सा दिया, मैं हिस्सा लेके चली गई। मन्नै कदे नू नहीं कही रे भाई तन्नै थोड़ा दिया, अर आज तू इसी बात करण लाग रह्या। अच्छा, ये मगरमच्छ के आंसू ना करै, जिसा दिया उसा लेके चली गई। जो दिया तेरा भरदा ना, ये कर्म ना करदी तू आड़ै आके, जो तू लाग रही है करण। हाँ भाई, तन्नै या बात कह के मैं तो कती जीते जी मार दी। मन्नै नू नहीं बेरा था मेरा भाई इसा लिकड़ेगा। ये घणा गुमान करया करती मैं, मेरी जिठानी तै नू कह्या करती, मेरा भाई लाखां में हीरा है। जिठानी नै गेल्या ल्याऊं थी। अक चल बेबे, तेरा भाई कोना अर तेरा पोंची बंधवा के ल्याऊंगी। मेरा भाई घणा अच्छा है। भाई तो अच्छा था, है अर रहवैगा। तू के कह, जीते जी मार दिया? मार तो तन्नै मैं दिया। किस मुंह तै तन्नै अपनी बाहण कहूं? बाहण के जो काम होया करै ना, उनमें तै तो तन्नै एक भी काम ना करया है। मन्नै बहुत आस उम्मीद थी, पर तन्नै सारी खत्म कर दी। मैं अपने फर्ज पै आज भी उड़ै ए सूं, किते कोना डिगी हूँ। अच्छा? पर तू बोलण लग रहा है। मैं बोलूँ हूँ? हाँ, मैं बोलूँ हूँ? मैं नहीं बोल्या हूँ, पर तू जरूर कुछ ना कुछ भूल गई है। अर याद कर ले अपनी अंतरात्मा में जाके, तू के करण लाग रही है। मैं आज भी ओए हूँ अर आगे भी ओए रहूंगा। ओए तो ना रह रहा भाई तू। अरे तू तो इसा होया करता, बेबे का फोन आया करता तो फूल्यां नहीं समाया करता। अर आज तन्नै अपनी बेबे आंख्यां आगै खड़ी ना सुहाती। ना, कोन्या सुहाती मन्नै बाहण। अरे मरगी मेरे खातर तू आज तै। आज के बाद मन्नै अपना भाई ना कह दिए। अर मैं तो न्यू कहूं हूँ, असल बाप की बीज है ना, इस घर तै ठा कै अपना झोला, ज्यूकर आई थी न्यूए लिकड़ जिए। जीतू, भाई के कहण लग रहा है तू? जीतू, अरे मेरा भाई न्यू क्यूकर बदल सकै है? ना बदल सकता। इसा मन्नै कर के दिया, मैं खुद नै सोचूं, मन्नै के कर दिया? अरे मैं कितनी राजी हुई थी, मैं मेरे भाई कै पोंची बांध कै आऊंगी। भाई, ये मन्नै बता तो दे, मेरा पेटा तो भर दे। मंजू, तू भी के सोचण लाग रही है? छोह में है वो। अर ज्यां तै इतनी बात कह गया। बावली, तेरा भाई थोड़ी ना इसा है, तेरा भाई तो घणा ही अच्छा है। और के, थोड़ी हाण में गुस्सा शांत हो जाएगा ना, जब देखिए आप्पे आकर कान पकड़ कै न्यू कहेगा, "बेबे, माफ कर दे मन्नै।" तू तो बचपन तै उसकी आदत जाणै है, पागल, कुछ भी कह गया छोह में। अरे जीतू। हाँ। बेटा, मेरै खांसी नहीं दबती, मन्नै सारा दिखा लिया। गाम में है ना, जितने डॉक्टर सैं सारयां कै हांड्या मैं, अर टीके भी लगवा लिए, अस्पताल में भी गया था। भाई, मन्नै तू किते शहर में दिखा दे मेरे। बाबू। करड़ी खांसी उठै, मैं परेशान हो रहा हूँ। तेरा बहम हो गया, अर तेरी उम्र हो ली है, इब या खांसी ठीक होण की ना है, तू कितने डॉक्टर बदल ले। अरे ठीक है भाई, मेरा बहम हो गया। अरे तेरै रात नै 12 बजे भी खांसी उठी ना, ऊँ धसक भी आगी, तो भी मैं पांच-पांच डॉक्टर कट्ठे कर दिया करता। अर आज तन्नै या म्हारी खांसी बहम लागण लागी, हैं? थोड़ी घणी शर्म आवै तन्नै? के शर्म की बात थी बाबू? तू न्यू बता, मैं घर के काम देखूं, बाहर के देखूं, तन्नै देखूं? अरे तो फिर के हो गया? मैं तेरा बाप सूं और तू नहीं देखेगा तो मैं और किसनै कहूँ? मानूं हूँ बाप सै, अर बाप की ढाल तेरी इज्जत करण लाग रहा, सेवा करण लाग रहा, और इसतै बत्ती के फांसी घाल के मरूं मैं? बेटा खूब सेवा करै है, जै सेवा करता हो ना तो मेरा यो हाल ना हो। कोन्या होंदा, अर ना मानण देंदा हूँ तन्नै, ठीक? अर जब तेरी आओगी तो मैं रोक भी नहीं सकता। ओ भैया नै डंडा दे राख्या, खार ल्या के देणा होंदा मन्नै। अरे रोज मारण लाग रहा, यो हाल है। अच्छा। यो रोज मारण आला हाल सै, मैं रोज कह दूं, अरे तेरी बहू सुणती ना, तू सुणता ना। के सुणै? इब एक बात बता, टाइम पै तन्नै रोटी देण लाग रे, तेरे लत्ते धोण लाग रे, और जो दवाई बूटी वा करवाण लाग रे, इसतै बत्ती और के करूं मैं? मन्नै बेरा है, जिसे टोक द्यो, घणा स्याणा ना बणै। बाबू, माड़ा होश में आके बात कर। दुनिया के बूढ़्यां नै जाके देख, टाइम पै टिकड़ा नहीं मिलदा, तन्नै खाट पै बैठे बैठे सब कुछ देण लाग रहा हूँ। या भली मानसी है मेरी, के चाहवै तू, वा बता। अरे बेटा, मैं के चाहूँ था, मेरी है ना, तू दवाई ल्या दे या मन्नै दिखा ल्या, बस मैं तो यो ही चाहूँ सूं। अर मेरा के और कोई सै भाई, मैं किसनै कहूँ रै? तन्नै कहूँगा। अच्छा, इब तन्नै न्यू भी नहीं बेरा तेरा और कोई है कि ना है? तन्नै तो बाबू खुश होणा चाहिए, तेरा एक छोरा, छोरा नहीं और भी कुछ है जिस पर तू मुंह धो रहा है, राजी होगा तू न्यू कह के सब कुछ थारा है, हैं? अरे मेरा बेटा, समझ में नहीं आ रही, तू के बतलाण लाग रहा है, मन्नै खोल के बता दे ना। खोल के? तू बालक सै, सब कुछ बेरा है तन्नै, अर सारी बात का बेरा है। यू तेरी हाँ के बिना तो पत्ता नहीं हाल्या करता। अर इब तू न्यू कह रहा, खोल के बता दे ना मन्नै, सारा बेरा है तन्नै, ज्यादा जाण बोला ना बणा तू। मेरी बात सुण, मेरै है खांसी घणी जोर की, अर मैं घणे भाषण नहीं सुणना चाहता, जो बात सै ना वा बता दे। बात या है। हाँ। साफ सीधी बात और नो बकवास, मेरे धोरै पैसे नहीं है, मन्नै खेती देखणी है अपणी, मेरी फसल बर्बाद होण लाग रही है। भैया काम करूंगा अर पीसे बच गए तो देख लूंगा, अर ना तो मेरे धोरै टाइम सै नहीं, तू नू मान ले। अपणा जाकर लिया तन्नै जिस पर ल्याणी, अर जित जाणा उड़ै चल्या जा, आड़ै तेरे खातर जगह भी नहीं है अर मैं भी नहीं तेरे खातर। क्यों रे, मैं कड़ै जांगा? कित्ते जा, तेरी मर्जी। आजकल तू बहुत हवा में उड़ण लाग रहा है। अरे कित जांगा, मन्नै बात बता तू। कित जांगा? हाँ, मन्नै नू बता कित जा मैं, मेरा घर तो यो सै। घर? वो छोरी रही रे, उसकै चला जा। शर्म आवै सै? अरे मैं उसकै चल्या गया तो गाम तन्नै रहण देगा? तेरी समाज में के इज्जत होगी रे? एक बाबू नहीं राख सक्या हो। हैं? अच्छा। मन्नै तो इब्बे बेरा लाग गया, यो काम करे पीछे मेरी इज्जत नहीं रहणी। इब कौन से तन्नै मेरी इज्जत के झंडे बांध दिए? इब्बे भी तू मेरी वा इज्जत करवाण लाग रहा, जो कती हली के टोडे ला दिए तन्नै। बेटा, न्यू कर, तू इब खेत में चला जा, क्योंकि मेरा दिमाग खराब हो जाएगा। और रही बात दवाई की, उसकी तू टाल कर। टाल ए सै मेरे कानी तै तो। मैं मरूंगा ना तो मर जाऊंगा, ठीक, कोई बात ना, तू जा। बाबू, इब भी सोच ले, विचार ले, टाइम सै तेरे धोरै। अरे मैं के सोच लूं और के विचार लूं, मैं तेरा बाप सूं, आवै तन्नै थोड़ी घणी शर्म? मन्नै ना आंदी, शर्म तो तन्नै आणी चाहिए। अपणा जाम होंदे तू के करण लाग रहा सै? मन्नै मेरा छो मत ठावै, मैं बड़ा बीमार हूँ, ना तन्नै काट के दाब दूँ। या तो शर्म सै कि तू बीमार सै, अर बीमार होंदे भी तू ये खुट्टे काटेगा ना, पार कोना पड़ै। बस कर ले जो तन्नै करणा है। आख्या था चल्या जा, इसी इसी औलाद भी हो जा ना, तो भी घर का नाश हो जाए। देख बाबू, के सुथरी पोंची है ना, मेरे भाई के हाथ में सुथरी लागेगी। हाँ। कितनी बार और लावैगा? भाभी, ए भाभी। हाँ, के भाभी भाभी कर रही है? भाभी नू कहूँ थी, इतने मेरे भाई नै आंदा, तू पोंची बंधवा। ना, हम तो कट्ठे बंधवावांगे। भाभी, भाभी। बाबू, के हो रहा है इनके? इन्नू क्या तो बोल रहे हैं? बेरा ना, तड़कै ए मेरे गैल भी वो माथा खराब करके गया सै। बाबू, जे ठीक तै ना रहंदा ना, तू मेरे गेल चाल। हैं? ना ए, मैं तो अपणा घर में रहूंगा बेबे। भाई, मैं पोंची बांधूंगी, देख, जब की बाट में खड़ी। के है यो? हाँ? तेरे तै कै बार कह लिया हमने, तेरे बार पोंची नहीं बंधवाणी, नहीं बंधवाणी। ठारी ना गाड़ा खड़ी हो जा, समझ में नहीं आती तेरी? हाँ? अरे! भाग रहा भाई। बड़ा होश में बोल। क्या होश में बोलना? शर्म नहीं। गदर मचा रखा है इनने। तेरा इसे धरूंगा मैं रैपटे, कदे नू मान रहा हूं ना, शर्म नहीं आती? या छोरी पोंची बांधण आ रही है, तू तेरा बोलण का लहजा। लहजा ठीक सै म्हारा, कोई गलत लहजा नहीं है म्हारा। इन्हें तो मजाक बना रखा है, जड़ बा देखा, अड्डे बैंड खड़ी रह आड़ै। भाई, मैं रोज रोज कोनी आंदी, और पोंची बंधवा ले, मैं चली जाऊंगी। नहीं बंधवानी मन्नै पोंची, मर गई मेरे खातर तू, ना तू मेरी बाहण, ना मैं तेरा भाई। हाँ, बहुत बढ़िया बात, शर्म आवै है? इस तै बढ़िया तेरे पे शब्द नहीं थे, हैं? अच्छा, इब तू भी मन्नै लाग जा कहण। और किसने कहूंगा मैं? शर्म आवै है। इसने शर्म ना आंदी? के कर दिया इसने? इसने? हाँ। तन्नै तो बेरा ही कोनी, तू तो दूध पींदा बालक सै, तो तन्नै बेरा ही कोनी। बाबू, तू, मैं बात करूंगी मेरे भाई से। इसे मारूंगा मैं, मेरा ठीक है। बाबू मार ले चाहे 100 बार, पर जो कारनामा इसने करया है ना। भाई, मैंने गलती कर दी, मैं मानू, पर पोंची बंधवा ले। नहीं बंधवांदा। ए, तन्नै के गलती कर दी? तू इतने क्यों आड़े काढण लाग रही सै इसे? भाई सै बाबू मेरा, भाई, खोट हो रहा मेरे तै, मानू मैं। अरे, मैंने कुछ भी गलती करी हो बाबू, मेरे समझ में ना आ रही। चल भीतर चालांगे अपने। अरे डटी रहो माड़ी, इब्बे इन्नै तो घर तै बाहर काढ दूं। इन्नै भी तो बेरा लागै, के कसूर कर राख्या इन्नै। भाभी, समझा ना भाई नै, मन्नै इसा कोई खोट ना करया, अर फिर भी मैं कहण लाग रही हूँ, गलती है मेरी, कुछ भी करया हो चाहे। गलती नहीं, तेरी गलता सै। अर भलाई से मैं चुपचाप जिन पां तै आ रही है ना, इस घर तै लिकड़ जा। पोंची बांधे बिना तो मैं भी ना जाऊं। तेरी समझ में नहीं आंदी, लिकड़ जा। बाबू। अरे ओ। लिकड़ जा इस घर तै। भाई। लिकड़ इस घर तै बाहर। जी तै मार दूंगा, जब मेरी छोरी का हाथ भी ला, गंदी औलाद। अच्छा, मैं गंदा हूँ? हाँ। या कार है। के कर दिया इसने? तन्नै नहीं बेरा इसने के कर दिया? मैं तेरे तै 20 बार पूछ लिया, के कर दिया, के कर दिया? बातां ना घोळै मन्नै। सुन ले फिर, हाँ। इसने शर्म नहीं आई जो जमीन के कागज लेके आ गई या अपना? हरामखोर, क्या की जमीन? अच्छा, तो यो सब नू चाल रहा था। हे, तन्नै शर्म नहीं आई? तू राजी राजी कह देता, तो मैं अपनी जान भी काढ के दे देती। बाबू, दे वे कागज। इन्हें कागजां की बात करे है ना तू? पढ़ इनमें के लिख रहा है? बैठ, बैठ। आज या दौलत इन रिश्त्यां तै बड़कै होगी तेरे खातर। बेरा पट गया, बाहण किसी थी अर किसी है। वाह भाई वाह, मान गई तन्नै रे, मैं छाती ठोक के न्यू कहा करती, मेरा भाई इसा कोनी, मेरा भाई बहुत अच्छा है, पर ना बाबू। उरे नै आ जा। बात सुण रै, ऊपरां नै लखा, ठीक है? या मन्नै शर्म आवै है जो तेरी ठोडी कै हाथ लाणा पड़ रहा है मन्नै, हैं? ये मगरमच्छ के आंसू नै किसे और नै दिखाइए। अरे इस छोरी नै मेरे तै आंते बता दी थी कि बाबू, मैं अपणे भाई कै जमीन नाम करवाण आई सूं। ठीक, तन्नै शर्म आई? अर किसकी बात पै तन्नै, मतलब, यो करया था यो फैसला, हैं? बाबू, गलती हो गई मेरे। अरे बात सुण ले बे, मेरी कापी में वो सफा कोनी जो मैं गलतियां नै माफ कर दूं। ठीक सै मैं बीमार था, कोई बात ना, मर जाऊंगा, उसकी भी मन्नै शर्म नहीं है। लेकिन बात सुण ले, इस घर में तै इब तू लिकड़ेगा या छोरी नहीं जागी। मैं जो सै ना, जो मेरी जमीन जायदाद सै, मेरे बाप दादा की मेरे नाम करी ओड़ी सै, ठीक है? और आज वा सारी जमीन मैं अपणी बेटी कै नाम करूंगा। अगर जब मेरी औलाद सो ना, तो इस घर तै लिकड़ जाओ, बस। बाबू, किसी बात करण लग रहा है? माफ कर दे। बस मन्नै मत बोलण दे आज, बता दी तेरे तै मन्नै जो, मन्नै कुछ भी मत रोकै तू आज। आज ये इस घर के इस लायक कोनी, ठीक है? ना बाबू, भाई सै मेरा। देख ले, रे मर जा डूब के। भाई, मन्नै ना चाहिए जमीन जायदाद कुछ भी। अर भाई, बहुत इज्जत राखी तन्नै मेरी आए की, मेरी इस राखी की। सुण बात, आज तै बेटी मैं तेरा भाई सूं अर मैं तेरा बाप, इसनै कोई अधिकार नहीं इस राखी का। बांध मेरै, बांध। बाबू, मेरे पे बहुत बड़ी गलती हो गई। मैं जो लालच में आ गया था, कम से कम एक भाई है, ये हक तो ना छीना जो अपनी बाहण के हाथ में राखी भी नहीं बंधवा सकता। बाबू, मान जा, बाळकां तै गलती हो भी जाया करै। अर इसका खोट ना है, ये तो जमाने का दस्तूर है ना कि बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। ए बेटी, इतने माड़े संस्कार तो कोना थे मेरे, जो यो होया। तन्नै जो बात कही है कि भाई सब तै बड़ा रुपया, ए पैसे की के कमी थी अपणे पै, जो इसनै यो गू खाणी हरकत करी। भाई, रो मत ना, मेरी अमानत मन्नै तेरे तै सौंप दी, मेरी जिम्मेवारी पूरी होगी। ना बाहण, जिम्मेवारी इब्बे पूरी ना होई सै, लेकिन मैं तेरे पां पकड़ूं। भाई। घर पे चल। ना, घरां कोनी जाऊं। ए बावली, किसी बात करे है? तेरा बाबू इब्बे जीवै सै, अर इब तो कहा करै ना, वो सवेरे का भूला, सांझ नै घर नै आ जा तो उन्नै भूल्या नहीं कहा करै। चल भीतरां नै। बाबू, मेरे पे भी गलती होगी, मन्ने माफ कर दे। किसी बात माफी तो इस तेरी ननद तै मांग। चल। चलो।